नमामि देवदेवेशं त्रिनाथं भक्तवत्सल ब्रह्मा विष्णु महादेव स्वरूपं व्रत देवदेव त्रिनाथं च देवदेव त्रिनाथं च ब्रह्मा विष्णु महेश्वर त्रिशूल धारणे देव त्रिमूर्तयो नमो नमः। देई मन त्रिनाथ मेलार आख्यान शुणिब होई एक चित पद पद के अमृत श्रीपुर बोली एक ग्रामे विप्र मधुसूदन नामे अति दरिद्र से अटई भिक्षा मागिन दिन नेई से दिजबर कथा सुन होइला तार पुत्र जन्म क्षीर नहिला ब्राह्मणीर कि खाई बंचिब कुमार क्षीर न पाई ता नंदन दिन कु दिन तनु क्षीण ब्राह्मणी बिचारी मनर बोइला शुण दिजबर पुत्र कु क्षीर देबा पाई आण हे दुहालिया गाई शुणी ब्राह्मण कहे बाणी पाइकी होइलु ब्राह्मणी गरीब दिज मुहि काहीं पाइबी दुहालिया गाई धन रत्नादि थिबा लोक कार्य अटई विवेक गंडा कथाई जेउ जन धन संपदे परिपूर्ण ताहाकु लोके सदाड़े ब्राह्मण कुबा के पचारे ए मंते दिज बरबाणी शुणी दुखित से ब्राह्मणी आरे विधाता तू की कलु दरिद्र घरे पुत्र देलु कि खाई बंचिब कुमार बालक हत्या हेब मोर क्षीर न पाई पुत्र मणि कांदी न लोटई धरणी देखी ब्राह्मण विचारई कि बुद्धि करी बई मुहि एते विचारी दिजबर जा किछि धन थिला तार तंबा जे कंसा जहा थिला श्रीपुर हाटरे बिकिला भिक्षा करिण से संचय कला जे 5 टंका आय निज पत्नी की नहीं देला देखी ब्राह्मणी तो सहेला बोइला दिजबर शुण दुहाळ धेनु किणी आण ब्राह्मण
ପାଞ୍ଚ ଟଙ୍କା ନେଇ ବୁଲିଲା ଗ୍ରାମେ ଗ୍ରାମେ ଯାଇ। ଯେ ଗ୍ରାମେ ମହାଜନ ଘର ଅତ୍ୟନ୍ତ ବଡ଼ ସୌଦାଗର। ସେ ଗ୍ରାମେ ବୁଲି ଦ୍ୱିଜବର ଦେଖି ସନ୍ତୋଷ ମନ ତାର। ଧନ ଧାନ୍ୟରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ଅଟଇ କୁବେର ସମାନ। ଗୋଧନ ଗୁହାଳ ଗୁହାଳ ଦଇବେ ଘଟ ସୂତ୍ର ବେଳ। ବଉଳା ବୋଲି ଏକ ଗାଈ ସେ ବଡ଼ ଓଲିଆ ଅଟଇ। ବିଲକୁ ଚରି ବୁଲି ଯାଇ ଓଡ଼ିଶା ବାଡ଼ିରେ ପଶଇ। କ୍ଷତି କରଇ ସେ ଅପାର ଓଲାରି ଖାଏ ଘର ଘର। ଦିନେ ଦେଖିଲା ସୌଦାଗର ଚରୁଛି ପଡ଼ିଶା ବାଡ଼ିର। ତାହାକୁ ଦେଖି ସୌଦାଗର କୋପରେ ହୋଇ ଥର ଥର। କୋଇଲା ୟା ମୁଖ ନ ଚାହିଁ ଏ କ୍ଷଣି ବିକି ଦେବି ମୁହିଁ। 50 ଟଙ୍କା ହେବ ଏହି ଏଥିରେ ଦରକାର ନାହିଁ। ଏକ୍ଷଣି ଗ୍ରାହକ ପାଆନ୍ତି 5 ଟଙ୍କାକୁ ବିକି ଦିଅନ୍ତି। ଏମନ୍ତ ସମୟେ ବ୍ରାହ୍ମଣ ବୋଇଲା ମହାଜନ ଶୁଣ। 50 ଟଙ୍କା ହେବ ତୋର ତହିଁରେ ନାହିଁ ଦରକାର। 5 ଟଙ୍କା ଯେ ଦେବି ମୁହିଁ ଗାଈ ବାଛୁରୀ ଦିଅ ତୁହି। ତା ଶୁଣି ବୋଲେ ସୌଦାଗର ବାଇ ହେଲୁ କି ଦ୍ୱିଜବର। 50 ଟଙ୍କା ଗାଈ ମୋର ନେବୁ ତୁ 5ଟା ଟଙ୍କାର। ତା ଶୁଣି ବୋଲନ୍ତି ବ୍ରାହ୍ମଣ ସତ୍ୟରେ ସାଧବ ତୋ ନାମ। ତୋ ବାକ୍ୟ ତୁ ହିଁ ରକ୍ଷା କର ଅସତ୍ୟ ନୁହଁ ସୌଦାଗର। ଏମନ୍ତ ବ୍ରାହ୍ମଣ ବଚନେ ବିଚାରେ ସୌଦାଗର ମନେ। ନ ଜାଣି କହି ଦେଲି ମୁହିଁ ବ୍ରାହ୍ମଣ ଶୁଣିଥିଲା କହିଁ। ଯେବେ ନ ଦେବି ଏହି ଗାଈ ଆଜ ସତ୍ୟ ହେବି ମୁହିଁ। ଏମନ୍ତେ ମନେ ବିଚାରିଲା ବ୍ରାହ୍ମଣ ହସ୍ତେ ଛାଡ଼ି ଦେଲା। ବ୍ରାହ୍ମଣ ଟଙ୍କା ଗଣି ଦେଲା ଗାଈ ବାଛୁରୀ ଘେନି ଗଲା। ସେଠାରୁ ଦ୍ୱିଜ ଚଳି ଯାଇ ଆପଣା ମନ୍ଦିରେ ମିଳଇ। ଦେଖିଣ ବ୍ରାହ୍ମଣୀ ଆନନ୍ଦ କୁମୁଦ ବନେ ଯେହ୍ନେ ଚାନ୍ଦ। ଆନନ୍ଦ କେ ପାରିବ କହି ପୁତ୍ର ପୁଥିର ପାନ ଦେଇ। ଏମନ୍ତ କେତେ ଦିନ ଗଲା ଦିନେ ତା ଗାଈଟି
दिवस शेष संध्या बेले ब्राह्मण गाई खोजी गले साही पड़िशा बाड़ी घर खोजी न पाई दिजबर दुख मनरे से रहिला से दिन रजनी पाहिला प्रभात उठी दिजबर जष्टी खंडिए घेनिकर रुह रुहइला बाहर गाई खोजिबा आशा तार एमंत केते दूर गला पथरे वृक्ष के देखिला से अटे बड़ बट वृक्ष सेठारे होइला प्रत्यक्ष से बट वृक्ष कथा सुन से वृक्षे थांती तीन जन ब्रह्मा विष्णु जे महेश्वर बसिय छंती वृक्ष पर से स्थाने ब्राह्मण जे मिली श्रम सारीण गले चली हेमंत ब्राह्मण चलते डाकिले प्रभु त्रयनाथे सुनिमा आहे दिजबर कि पाई मन दुख तोर केणिकी करूछ गमन से कथा कह हे ब्राह्मण सुनी ब्राह्मण जोड़ी कर बोलई बचन मधुर गरीब दिज मुअटई भिक्षा मागिन दिन नेई गाई गोटी कथिला मोर हजिला से केउ राज्यर आज श्रीपुर हाट होई से हाटे खोजी बई जाई के बा चोराई नहीं थीब से हाटे बिक्री करीब एहे तू जीवार मोहर सुन हे त्रिनाथ ठाकुर बोलंती त्रिनाथ गोसाई हाट को जेबे जीवु तू किछि सौदा आंभ पाई आनी बुद्धि जबर तू ब्राह्मण बोलंती उतर किस से सौदा तुम्हर बोलंती त्रिनाथ गोसाई पैसा कर जे गंजाई पान सुपारी पाही कर माल पाए क जे पाहीर एही सौदा आंभ पाई आनी बुद्धि जबर तुही एहाकू आनी बुझे कही आंभर सौदा देही ता सुनी ब्राह्मण कहई पैसा कहीं पाइबई गरीब दिज मुअटई भिक्षा मागिन दिन नेई त्रिनाथ बोलंती उतर सुनी मा आहे दिजबर देख ए जेउ बेणा मूल तीन पैसा
ତଳ ତା ଶୁଣି ସେ ବ୍ରାହ୍ମଣ ଗଲା ବେଣା ମୂଳକୁ ଓପାଡ଼ିଲା। ତିନି ପଇସା ତହୁଁ ପାଇ ଆହୁରି ବେଣା ଓପାଡ଼ଇ ବୋଲନ୍ତି ତ୍ରିନାଥ ଗୋସାଇଁ ବ୍ରାହ୍ମଣ ହୋଇଲୁ କି ବାଇ ଆଉ ପଇସା ତହିଁ ନାହିଁ ପାଇଲୁ ଯାହା ଥିଲା ତହିଁ ଏମନ୍ତ ବଚନ ଶୁଣିଲା ବ୍ରାହ୍ମଣ ତହୁଁ ଚଳିଗଲା। ଥୋକାଏ ପଥ ବାହିଗଲା ମନେ କି ଭାବି ନ ଫେରିଲା ବୃକ୍ଷ ମୂଳରେ ସେ ମିଳିଲା ହସ୍ତ ଯୋଡ଼ି ନ ଉଭା ହେଲା। ତ୍ରିନାଥ ବୋଲନ୍ତି ଉତ୍ତର କିମ୍ପା ଫେରିଲୁ ଦ୍ୱିଜବର ବ୍ରାହ୍ମଣ କହେ ଯୋଡ଼ି କର ମାଲ ପାଣି ବି କାହିଁର। ତ୍ରିନାଥ ବୋଲନ୍ତି ଉତ୍ତର ଆଣିବୁ ତୋର ଗାମୁଛାର। ତା ଶୁଣି ବ୍ରାହ୍ମଣ ବୋଲଇ ଲୁଗାରେ ତେଲ କିଆସଇ ତୁମ୍ଭେ ଯେ ଜଗତ ଗୋସାଇଁ କପଟ କଲ ମୋହ ଠାଇଁ। ତ୍ରିନାଥ ବୋଲନ୍ତି ଉତ୍ତର କପଟ ନାହିଁ ତୋହ ଠାର। ଆମ୍ଭର ନାମ ଧର ତୁହି ଆଣିବୁ ଲୁଗାରେ ପୁରାଇ ମେଲାଣି ମାଗି ଦ୍ୱିଜବର ସେଠାରୁ ହୋଇଲା ବାହାର। ଆନନ୍ଦେ ବିପ୍ର ଚଳିଗଲା ଶ୍ରୀପୁର ହାଟରେ ମିଳିଲା ଗୋରୁ ହାଟକୁ ଖୋଜି ଯାଇ ଗାଈର ସନ୍ଦେଶ ନ ପାଇ। କିଣିଲା ପାନ ଯେ ସୁପାରି ଗଞ୍ଜାଇ ସଉଦା ସେ ସାରି ତେଲ ହାଟକୁ ଚଳିଗଲା ତେଲ କି ତେଲ ଯେ ମାଗିଲା ଗାମୁଛା ପାତି ଦ୍ୱିଜବର ତେଲ ମାଗଇ ପାହି କର। ସମସ୍ତେ ନାହିଁ ନାହିଁ କଲେ ପାଗଳ ବିପ୍ର ଏ ବୋଇଲେ ସେଠାରୁ ଚଳି ନ ସେ ଗଲା ବୁଢ଼ା ତେଲିକି ପଚାରିଲା ବୁଢ଼ା ବୋଲଇ ହେ ଗୋସାଇଁ କେତେ ମାଲ ପାନେ ବୁତୁହି। ବ୍ରାହ୍ମଣ ବୋଲଇ ଉତ୍ତର ମାଲ ପାନେ ବି ପାହି କର। ତେଲି ଯେ ତେଲ ମାପ କଲା ବ୍ରାହ୍ମଣ ଗାମୁଛା ପାତିଲା। ତେଲି ଯେ ମନେ ବିଚାରଇ ତା ତୁଳ ବିପ୍ର ଏ ଅଟଇ ଏହାକୁ ଭଣ୍ଡାଇଣ ଦେବି ପଇସା ଗୋଟି ମୁହିଁ ନେବି ନଳକୁ ତଳ ମୁଖ କରି ତେଲ ମାପଇ ଯତ୍ନ କରି ଗାମୁଛା କାନିରେ ସେ ଦେଲା ତା ଘେନି ବିପ୍ର ଚଳିଗଲା। ତେଲି ଯେ
बसी थिला हाटे देखिला तेल नाही मोटे तक्षणे तेल काहीं गला भांड जे पूर्ण होइथिला ता देखी तेली मोह जाई अज्ञाने भूमि रे लोटई देखिण समस्ते धाइले बुढ़ा को तोलिण धइले बुढ़ार मुखे जल सिंची सतेज करिण बशांति काहू से ब्राह्मण इला मोठारू तेल किणी नेला एखणी गला से पलाई देखिली भांडे तेल नाही समस्ते विचारंती बसी ब्राह्मण जने थिला आसी आंब को तेल मागुथिला नाही कलु से फेरी गला एमंते समस्ते धाइले ब्राह्मण पासरे मिलिले समस्ते बोलंती उत्तर शुणी माहेउ दिजबर तेल जे आनी छग साई से तेल अछि उणा होई देबु जे भरणा करिण फेरिण चाल हे ब्राह्मण शुणी ब्राह्मण चली गला हाट मध्यरे से मिलिला मोटरे तेल देला ढाली तक्षणे पड़िला उछुली देखिण तेली जे आनंद कुमुद बने जेन्हे चांद नलकुठी करे से धरी तेल मापई जत्न करी ब्राह्मण लुगारे से देला घेनी ब्राह्मण चली गला मिलिला जाई वृक्ष कति से वृक्षे त्रिनाथ छंती तांको सौदा मान देई मेलाणी ताहांकु मागई त्रिनाथ बोलंती उत्तर एबे हो शुण दिजबर तुम्भर देखिण ए कष्ट दया सई आंभ कंठ कथा ए आंभ ठारू शुण सेवतु त्रिनाथ चरण दुसह दुख जीव तोर संपद मिलिब पार शुणी ब्राह्मण कहई कि द्रव्य पूजा करिब त्रिनाथ बोलंती उत्तर शुण गरीब दिजबर द्रव्य जे न लागे बहुत अल्पे हेउ जे द्रुपद एही जे सौदा आम्भर अटई 3 पैसार त्रिनाथ निज पूजा एही मेला तू दिय विप्रसाई कलिका 3 गोटी करी गंजाई दली तही भरी अग्नि जे लगाई तही रे होइब जतन प्रकारे
बैठा तिनी गोटी करी मालपा देई बती भरी पान सुपारी सजाड़ीब आस हे त्रिनाथ बोलीब रात्रिर प्रथम प्रहरे आपना मंदिर भितरे डकाई सर्वे प्रिय जन पूजिब त्रिनाथ चरण दिव्य आसन तही देई सकल पदार्थ जोगाई नैवेद्य केबे न करीब केवल समर्पण देव एमंत करी मेला दिय सकल पापू पारी हुआ ता शुणी दरिद्र ब्राह्मण मेला जे कला कभियाण वृक्ष मूल मेला देई साजिण रखिला गंजाई दीप ज्वलने नाही बती विचारे सही द्विजपति त्रिनाथ बोलंती उत्तर गामुछा कानी चिरी ता शुणी ब्राह्मण कहई गरीब दिज मुअटई भिक्षा मागिण दिन नेई ए रूपे कुटुंब पोषई अन्न वस्त्र रे महादुखी गामुछा मागिण करिछि दीप ज्वलने अग्नि विचारे द्विज बरतही गाई की मोर चोर नेला गामुछा चिरी बती हेला कुटुंब उपवास रही मोते जे थिबे बाट चाही करी बई मुही बसिण मनरे भालई त्रिनाथ बोलंती उत्तर ब्राह्मण की भावना कर गाई बाछुरी तो मिलिबे कुटुंब सुस्थ रे जे थीबे वस्त्र ही बहुत मिलिब धन संपद पूर्ण हेब ब्राह्मण कहे जोड़ी कर सते भाग्य हेब मोर देवी जे पांच मेला मुही एक मोर सत्य होई दीप जलने अग्नि नाही कि बुद्धि करी गोसाई त्रिनाथ बोइले हे धीज तोबे नी नयन कु बुझ ब्राह्मण नयन बुझंते दीप जलिला अकस्माते ब्राह्मण आनंद होइला ए रूपे मेला समर्पिला से बट वृक्ष मूले रही प्रभुंक मेला से दियई मेला देई न दिजबर आनंदे जोड़े बेनिकर खंडे दूर को घुंची गला साष्टांगे दंड बत हेला
पचारिला मोते त्रिनाथ दया हेला।